अरे बर्तन मांज दूं माताराम, सगा मन ला खवा पिया मैं फिर आऊं, फिर बर्तन मांज दूं। कुलपति सर के साथ भी तोर फोन ला रखना जी। हाँ, हाँ सर, रखो। फोन रखो। हाँ तो सर, ये आपातकाल मीटिंग काबर बुलाए हो आप मन? ये आपातकाल मीटिंग मैं एकर सेती बुलाए हाँ सर, हाँ सर, मैं उही सोचत रहे हूँ, ऑनलाइन पेपर तो ले डरे हूँ, अब पेपर ला जांचबो कैसे? अरे यार। सर, मोर करा ना एक ठो अलकरहे मस्त आइडिया है। तोर अलकरहा आइडिया ला तैं अपन पास रख। का हे, तुंहर मन के आइडिया सुन के जेन मैं निर्णय ले रहे हूँ, ओला लागू करे के बाद, अउ खासकर तोर आइडिया, मोर हो चुके हे ट्रांसफर। वो भी बस्तर। हाँ, हम तो चले भैया बस्तर। एग्जाम तो हमन ले डरे हन, अब रिजल्ट ला तुमन जानो, तुंहर कुलपति जाने, अउ तुंहर एग्जाम देवइया लइका मन जाने कि तुमन ला रिजल्ट के काय करना है। हमला कोई लेना देना ही नहीं है, हम तो चले। अरे यार, नया कुलपति आही त कैसे होही? बहुत बढ़िया आदमी रही जी। अबे तो तुमन पेपर ला कैसे लिखे हवे? एक नंबर दबा के लिखे हूँ भाई। चार लड़का बुलाए रहे हूँ अउ साले मन ला दबा के लिखो बे कहिके लिखवाए मैं। लिखे बर तो महूँ दबा के लिखे हूँ बे, फेर जे मजा फेंक के लिखे में रहिस ना, वो मजा देख के लिखे में नहीं आइस। एक नंबर बात किहे भाई, फेर मैं का जानूँ, मैं तो लिखेच नहीं हूँ। अउ तेहा बे? मोर तो साल भर के मेहनत खराब हो गे रे भाई। ये तो जानत रहे हूँ कि पेपर होई, तो मैं पूरा लॉकडाउन भर एकदम मन लगा के पढ़ाई करे हूँ। फेर अइसना पेपर ले दी कि मैं का जानत रहे हूँ रे भाई। मोर तो पूरा सपना, मोर मेहनत, मोर उम्मीद, पूरा मोर जिंदगी खराब हो गे। ए दरी ते देखत रहिबे बे, सब्बो झन टॉप करबो। कैसे रे? आ वो चड्डी उड़ाए का का मतलब? माँ कसम, चड्डी में सुखोए के बाद वो में चिपकनी लगा रहे हैं हम। खोज ना मिल जाही। ठीक है, वो पगार लगा दे। फोन रखो, फोन रख। सुना मोर बात ला। हाँ सर। मैं पिछले बार के यहाँ के कुलपति के कैसे ट्रांसफर होइस हे, का है, सब चीज से मैं वाकिफ हूँ। आप मन से एकदम विनम्र आग्रह है कि जो भी डिसीजन लूँ, एकदम सही डिसीजन लेना है। बस अतनी कृपा करे रहो, समझ गए? हाँ, बिल्कुल सर, हमन पूरा साथ देबो। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। रहिबो एके साथ। तो आपके वर्मा जी, कश्यप जी, आप धुरंधर जी, ठीक। अब हमन ऑनलाइन एग्जाम तो ले चुके हैं, अब देना है हमला एक महीना के अंतर्गत रिजल्ट। हाँ सर, अब तब वो प्रोसेस कहाँ तक पहुँचे है, ये बताओ मोला। अब सर, प्रोसेस ऐसे है कि अब ट्रक भर भर के आंसर शीट मन आए हे। अब आए हे त ट्रक में ओला सबो आंसर शीट ला भंडार गृह में रखवा दे हन। अब ओला अलग करे के अउ जांच करवाए के तो टेंशन है सर। वो तो ठीक है, लेकिन अब ओला जांचना कैसे है, रिजल्ट कैसे देना है, एकर बारे में हमला लाना है फैसला, ओकर नाम से मीटिंग आप मन ला बुलाए। एक काम करथन ना सर, सब पहली उत्तर पुस्तिका सबो सब्जेक्ट के अलग-अलग करवा देथन, ओकर बाद पूरा जतका प्रोफेसर है सब ला लगा के जांच करवा देथन। एग्जाम शीट इतना ही कि प्रोफेसर कम पड़ जी, प्रोफेसर से नहीं हो पावे। कुछ बताओ। मैं का कहिथंव सर, टेंशन ले के जरूरत नहीं है। मितानिन मन खाली बैठे हे, मितानिन मन करा जांच करवा लेथन ना। वर्मा जी, आपके दिमाग तो नहीं घूम गे? कैसे टाइप बात करथव? मितानिन मन कभी आंसर शीट जांची? नहीं, नहीं सर, अब वो मन एको कनी पढ़े नहीं है ना, डॉक्टर की डिग्री नहीं है, तब वो घर घर जाके रंग रंग दवाई बांटत हे, एक कनी उत्तर जांच नहीं कर सकी, कैसे कर सकती? कुछ गलत कहत हंव का? ठीक कहत हव सर, फेर मोर दिमाग में ना एक ठन अलकरहे जबरदस्त आइडिया है सर। तो कश्यप जी, आप भी बताओ, आपके का आइडिया है? कुछ तो रास्ता निकले। मैं का कहत हंव सर, पहली हमन एक पैक लगा लेते हैं सर, ओकर बाद रास्ता सामने आहीच। आप भी कैसे टाइप बात करथव? का बात है सर, जो पुराना कुलपति रहिस ना, ओला हमन ये बात ला बताए रहे, लेकिन वो ये बात ला नहीं मानिस। का है, बात ला मानतिस त कुछ ना कुछ रास्ता निकलतिस। अब वो रास्ता में नहीं चलिस, खुदे बाहर निकल गे। धुरंधर जी। जी सर। त ये व्यवस्था कोन करत रहिस? व्यवस्था सर, ये हमर अनुभवी वर्मा सर हे, एकरे डिपार्ट रहिस सब सर। करंव तो महीं सर, पर ओकर जो बिल बने वो ह यूनिवर्सिटी के खाता में चघे, त कुलपति सर साइन कर देवत रहिस। ठीक हे, तब विलंब भी मत कर, तुरंत व्यवस्था कर। हाँ, हाँ सर, मैं तुरंत कर दूँ। हाँ। बाकी बहुत अच्छा व्यवस्था करे हो आप मन। अनुभवी सर, वर्मा सर जी हे। बहुत अनुभवी सर। धन्यवाद, धन्यवाद। डिसीजन का लेना हे, ये तीनों बताओ मोला। मैं का बोलत हंव सर? 4 बज गे। अच्छा। 1 घंटा जात लगही घर मोला, 5 बज जही। थोड़ा अउ लेट करेंव, मोर बाई बिकट गुदेलही सर मोला। मैं तो भाई बंद करव। तो भाई डिसीजन तो ले लगही ना, कैसे वर्मा जी? अब मैं का बताऊँ सर, ऑनलाइन एग्जाम तो लेत रहे हमन, ठीक है। अउ लइका मन ला का लगत हे कि भर भर के लिख देथन, आंसर चेक करही, नंबर मिलही। अब ओमन ला कोन समझाए? हमन ला 2 महीना उत्तर पुस्तिका अलग करे में लगही। पहले ईयर वाइज, फिर सब्जेक्ट वाइज, फिर वही क्लास वाइज। ठीक है, वही डिसीजन ही लेना वर्मा जी। कश्यप जी? हाँ सर। आप मन के कुछ अलग विचार हे का? सही कहत हो सर, लेकिन मोर कहना ये है कि जनरल प्रमोशन दे देथन सर लइका मन ला सर, कहाँ जबरन झंझट झमेला सर। कश्यप जी, ऐसे नहीं हो सके ना, ऑनलाइन पे एग्जाम ले चुके हैं, वहीं ऊपर से दबाव है, जनरल प्रमोशन करबो अभी दिक्कत हो जाही, सब चीज नहीं ले सके, है ना? सही सर। हाँ। हाँ। मैं का कहता हूँ सर, हमन उत्तर जांच करथन। उत्तर जांच करे के बाद हमन नंबर ला कामा चघाथन? कंप्यूटर में। त कंप्यूटर वाले ऑफिसर बैठे हमर, ओला दे देथन सर, वो सब ला चघा दिही। चेक करे के टेंशने नहीं है सर। हर्रा लगाना फिटकिरी, काम चोखा। धुरंधर जी? सब हो जाही सर। अच्छा। एक रात में रिजल्ट। जतका नीचे में है, सब ला लगा देथन। अउ कम पढ़े वर्मा जी है ना, सब निपटा दिही सर। शिक्षा कर्मी संविदा बैठे खाली, आईपीएल में सट्टा लगावत हे, भिड़ा देबो, कोई चिंता करे के जरूरत नहीं। अर्रस भर्रस रिजल्ट सर, रात भर में। अच्छा। बिहनिया तोर आंखी खुलिस, रिजल्ट आ गे। चलो ठीक है भाई, का बोलत आप कश्यप जी? हमन पहली एक एक पैक अउ बना लेथन सर। अच्छा। ओकर बाद रास्ता खुद ब खुद सामने आहीच। ठीक, बनाओ फिर, रास्ता सामने निकलना चाहिए। दारू सिरा गे सर, आज के पुरतन अतने रहिस हे, अब कल फिर बैठबो सर। तो एक काम करथन वर्मा जी, कश्यप जी, धुरंधर जी, दारू भी सिरा चुके हे, तो यही डिसीजन ला फाइनल करथन। ठीक है, ठीक है। हाँ सर। और वर्मा जी, ये सब साफ वाफ करा दो सब। हाँ, मैं प्यून को बोल दूंगा, आप उसकी टेंशन मत लो सर। हाँ, चलो फिर। कल फिर बैठते हैं तो फिर कुछ ना कुछ नया आइडिया। बिल्कुल, बिल्कुल, निकालना चाहिए। ठीक है, मैं आप निकलो सर। हाँ, ठीक है। हम इसको खत्म करवा के आते हैं। अउ जेन कहे रहे हो ते लाद दन नहीं, एक्स्ट्रा एक आठन वर्मा जी। अरे रखे हो यार, ये लो। अरे बहुत बढ़िया आदमी हो वर्मा जी। सुन ना, ये साला टूरा मुड़ी ल धर के कार बैठे भाई। अबे, वो ह ना टॉपर रहिस। हाँ। 90-95 परसेंट लावय। अउ इधर ऑनलाइन के चक्कर में 40 परसेंट आए हे, मुड़ी ल नहीं धरही। तभे साला मुड़ी ल धर के बैठे। वो तो ठीक है, लेकिन ए टूरा साले एला कार मारत हे? अरे, ओकरो कहानी नहीं जानत ते। वो हा पास करवाए बर ओकर करा पैसा ले रहिस। ऐसे? हाँ, टॉप करवाहूँ तोला। टॉप करवाहूँ कहिके? हाँ, अउ वो टूरा ला ओकर बाबू ह घर में कुचरे, पेपर घरे में होए हे, देख देख के लिखे, तेमा ते टॉप नहीं कर सके कहिके। हाँ। अउ वो ओती के रहिस ला एती उतारत हे कर कर। हाँ। वो सेकंड डिवीजन में पास होए हो। ऐसे? अरे तोर सेती मोर बाबू मोला कम मारिस हे, अब ओतके कन मार के मैं ह तोला अपन आत्मा शांति हे कर। साले तो लिखे बावजूद में टॉप कइसे नहीं करे बे? सुन ना, वो टूरा साला हर साल फेल होए, तेकर का हाल चाल हे? अबे ओकर बात झन कर दादा, वो ते साल टॉप करे बे। जय हो रे तोर ऑनलाइन पेपर।